गया। बेबे, एक बिचौलिया था, वो रिश्ते करवाया करदा, अर कम तै कम 25-26 गुट्ठी कर रहा। अर एक दिन सोच्या, एक भी अच्छा लंबा ठाडा 6 फुटा छोरा सुथरा जाण लाग रहा। अर उसने पछाण लिया। उन्ने सोच्या, ओहो, एक गुट्ठी तो आड़े भी मिल सके। हाँ। तो न्यू बोला उसके बाबू ने जाके, हाँ रे, तेरे छोरे का रिश्ता करा दूं? उसका पापा माड़ी घूंट सी मारा करदा। हाँ, तो न्यू बोला, भाई करा दे। न्यू बोला, ले, देखूंगा तको। बोला, ठीक है। हाँ, तो बेबे एक दिन है ना, अंधेरा सा हो रहा था, अर गया उसके पापा धोरै, उसने सोच्या, पिए पावेगा। चोखी पी रहा हो तो नशा में हो रहा। Our new बोला, आजा भाई, मन्ने सूत बिठा दिया है, फिर तो मन्ने बिना दो बिना टेम नहीं है, अर चाल एक बार तन्ने दिखा ल्याऊं। ठीक सै भाई, चाल हो लिया पापा तै। गया, तब बेबे वा छोरी देखी जमा काली, कति भूंडी। हाँ, अंधेरा में। अर बे जाके उसका सिर पै हाथ धरवा दिया। आगे बोला, भाई, बहू अपणाया हूँ, सुथरी है। अर बे पहला टाला कराए ना करदे। हाँ, तो फिर वो ब्याह का टाइम आ गया। हाँ, तो ब्याह गए तो बेबे फेरां पै पंडित ने बिठा दिया, छोरा भी अर वा बहू भी बुला ली। अर उस बहू ने बे धोली चादर में का हाथ काढ़े काले काले। सारे कुणबा आले बेबे लखावें, कुणबा उनका बड्डा। अर बेबे वहां तो देख देख का पसीना पूछ पूछ कर उठ कर एक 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 चालण लाग गए। अर एक सुल्फा पीणिया बैठा था, न्यू बोला, अरे श्रीचंद के कित जाओ हो? बोला, गर्मी लाग गई है, कमरा में जाकर लोटेंगे। बोला, जब या गर्मी थारे घरां जाएगी, जब कित भाजोगे? और जब कित भाजोगे? तबे पहले ये बिचौलिए ऐसा काम कर दिया करते। ईब करे हैं, ईब पैसे तो ईब ले हैं, बल्कि। हाँ, ईब यो गाना नहीं चला रहा क्या? हाँ। क्या पाछा जब मेकअप उतरा, लकड़ी असली कल्लोर है। न्यू एक सीधा पाधरा सा आदमी था अर मजदूरी करे था। एक जना आके न्यू बोला, अरे के करण लाग रहा है? बोला, भाई अपना मजदूरी करके पेट पालूं। न्यू बोला, छोड़ आज कस्सी ना, कुछ नहीं करना, कांग्रेस की रैली है, चल कांग्रेस की रैली में चलेंगे, तन्ने 500 रुपये दुआऊंगा और सारे दिन का खाना तेरा, मौज हो जाएगी। ले उन्ने भी सोच्या, क्यों आड़ा कस्सी में मारे है तू दिमाग, तू चाल इसकी गेल्या। चले गए बेबे, उड़ा तो रैली में तो बेबे बतेरी भीड़ थी। और उड़ा एक गुब्बारा उड़न लाग रहा, और उस गुब्बारे पर कांग्रेस का हाथ है। उन्ने तो वा नई ही चीज लागी, बोले, रे यू के है? यो सादा आदमी था, और गांव वाले उसके मजे करे, ले करे करे। न्यू बोला, भाई, यू सा भगवान धोरे जागा, यू कांग्रेस वाला ने भेज दिया छाप के। अब भगवान हमारी जीत कराइए, भगवान इसकी सुनेगा। बे उन्ने सोच्या, या तो बढ़िया ही बात सै। और तो सारे टेंट में बड़ गए, बेबे वो तो है ना, तोरा मोरा ला करो गुब्बारा अपने घरां लिया। Our new सोच्या, यू भगवान धोरे जा है। अरे उनका पांच छोरी, और उसका ऊपर लिख दिया, हे भगवान, मैं तो गरीब आदमी हूँ, तू तो सबकी सुणे है, मेरी तू लाख एक रुपया की मदद कर दे। अर बेबे वो छोड़ दिया ऊपर, नाम गाम अपना पता लिख दिया। अर बेबे वो कितना थाने में जा पड़ा होगा बाहर, थाने में, चौकी में। एवढा थानेदार ने बे पढ़या, न्यू बोला, भाई रे, इतना सादा आदमी, अर जिन्ने भगवान धोरे रुपये मांग रखे, भाई किमे करो मदद, किमे कुछ 10,000, किमे 11,000 कोई, 5100 कोई, 1100 कोई, बे कर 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 उनने लाख रुपये कर दिए। 50,000 करे। और वो 2 लाख मांगे था, उनने लाख कर दिए। Our new बोला, भाई लेकर उनका घरां जाके देखा। बेबे जाके वो कहण लागे, रे फत्ते का घर कौन सा है? बोला, भाई मैं हूँ। बोला, तन्ने भगवान धोरे चिट्ठी लिखी थी? बोला, लिखी थी भाई, 2-1 लाख रुपया की मदद मांगी थी। बोला, ले ये रुपये गिण। बेबे वो तो थूक लाकर लग गया गिणन, पूरे लाख पाए। तो उसका लखा कर न्यू बोला, भगवान जी तन्ने तो सब बराबर है, तू के धोखा करे था? तन्ने भेजे तो पूरे हैं, फिर यू मैं कमाई सा है, यू पूरे कौन पहुंचावे? ये खा गया दे। न्यू में बे एक और सीधा साधा सा आदमी, अर अपनी खेती करे सारी हाण, कदे गंठे बो दे, कदे आलू बो दे, कदे कोई सी सब्जी बो दे, कदे कोई सी सब्जी। अर एक उसका दोस्त, वो सारी हाण ट्रक चलावे। अर एक दिन आ गया, न्यू बोला, के तू फत्ते सारी हाण ये, ना के जिले संग तू सारी हाण ये गंठे गंठे बोए जा है, किमे बाहर लिकड़ के भी देख ले दुनिया में के हो रहा है। बोला, चल तन्ने मैं ले चलूंगा। बेबे दोनों खेत में ते थे, दो दो दा घूंट मारे, अर अपने चाल पड़े। अर बे उसने तो ले जाके उड़ै गोहा तार दिया। गोहा देख्या बेबे, उड़ै तो भूरी भूरी धरती, भूरी भूरी रेत। भूरी भूरी लुगाई। अर बेबे, उसने तो देख्या, या तो किमे न्यारी ए दुनिया है। अर जाके अंग्रेजी के दो पैग मरवा दिए। Our new बोला, चाल जिले संग समुंदर में नहाण चालांगे। मैं समुंदर पे ले गया। अरे बूढ़ा तो बेबे गोरे गोरे अंग्रेज सैं। बेबे अंग्रेज अपना निकर निकरां में नहावैं, हैरान लाग रहे। हाँ, तो उसने सोचा, भाई, सारे अंग्रेज नहा धो कर लोटे हैं, आराम फरमा रहे हैं, तू भी आराम फरमा तै। नहा धो के वो भी लोट गया। अर बेबे, सीधा आदमी, देसी आदमी तो पछाण जा है न्यारा ए। वो अंग्रेज आवे और उसने देखे, वो कहे, "What wonderful, are you relaxing?" बोला, "ना, मैं जिले संग।" फिर एक दो और आवे, "Are you relaxing?" बोला, "ना, मैं जिले संग।" बेबे, कई बार बोली, उन्ने सोचा, ये तो घणे आ लिए, ना पैंडा छूट दे। तू एक कानी ही जाके रेस्ट कर ले, इन तो पैंडा छूट जाएगा। हाँ, तो बेबे जोड़ां में आवे थे अंग्रेज, अंग्रेजन तो। हाँ, तो उड़ै कोण सी में जाके एक एकला लोट्या था। उन्ने सोचा, यू पक्का रिलैक्सिंग पावेगा। न्यू बोला, "हाँ भाई, are you relaxing?" वो बोला, "हाँ, I am relaxing." बोला, "छोरे चोद, उड़ै जाके मर ले, वो टोहण लाग रे आड़ै।" उसका मारे गुस्से, बोला, "मैं तंग कर दिया।" बोला, "मैं तन्ने टोहण लाग रे, उड़ै जा।" और सीधा आदमी पछाण जाएगा। वो अनपढ़ पढ़निया का दे दी थी, वा नहीं कमती सारी बात है। हाँ। अक ओ गुड़ मांगे था, अर ओ फलाना मांगे था। हाँ। तो मैं उधर आवा, हैं? हाँ। गाँव टीवी में। हाँ। वो वाटर मांगे था, सूटर धरा इसकी कड़े में। उसने वो देसी आदमी की तो बेबे हंसी करे ले। उन्ने वो सेटअप का धमकाई ना, वो सेटअप, वो जेठ का नाम था ऐसा ए कुछ। अंदर। हाँ, वो उसे जेठ तो वो अंदर न दिया ही, वो सूटर है। और अब ये इसकी है जाते। न्यू अब एक बाणिया था, अर बाणिया तो घणा स्याणा हुआ है। हाँ, तो बाणिया ने अपनी छोरी के ब्याह में वाटिका कर दी। अर शहर में रहवै था। अर गाम आळे गेल तो व्यवहार होवे है, तो उसने सोचा, गाम आळे भी बुलाणे पड़ेंगे। अर बोला, गाम आळां की तो इसी आदत है, वो तो खा के भी जाएंगे और वो लेके भी जाएंगे। हाँ, तो फिर उसने है ना, दो बॉडीगार्ड पहले गेट पर खड़े कर दिए। न्यू बोला, "जो भी धोती कुर्ता आळा लिकड़े, उसका झाड़ा लेना, उसका झाड़ा लेना है।" हाँ, तो बेबे आए वे गाम आळे, अर बड़गे। उनने वो खड़ा खाणा देख के, अर बेबे उनने मुश्किल होगी। न्यू बोला, "खड़े का खाणा, इब गाम में तो बेबे लाडू जलेबी बढ़िया सुथरा खाणा।" हाँ, तो उसका दिमाग सा खराब हो गया। हाँ, के खाणा है, चलो उल्टे, उल्टे लिकड़ लिए। तो लिकड़न लग गए बेबे, दो बॉडीगार्ड खड़े थे, न्यू बोले, "ताऊ झाड़ा लेंगे।" बोले, "क्यां का?" बोला, "ले रहा है।" बोला, "भाई, मन्ने खाया नहीं लिया, मैं कुछ भी नहीं ले रहा।" बोला, "ना, पक्का ले रहा है।" न्यू बोला, "ले लो तलाशी, जब मेरे धोरे कुछ नहीं पाया तो फिर थामने छेतूंगा।" न्यू बोला, "अक ना, बेशक छेत दिए, तू ले रहा है।" पता बे लिया झाड़ा उधर के मैं था कोनो तो छो में उल्टा लिकड़ रहा था। अतन ना पाया तो बे उन्हें तो काढ के जूती। अर उनके मुंह पे जितने वो कट्टे उनकी जुतियां में चुभ रहे थे ना, सारे उनके मुंह में चुभ गए। हाँ, और चला गया। बुड्ढा ने थोड़ी दूर जाके सोचा, दिमाग तो खराब होए लिया किमे पेट तो भर ले, उल्टा ही चाल। उल्टा ही आ गया बे बुड्ढा, बड़ गया वाटिका में। वाटिका में बड़ के बेबे कुछ तो खावे और उन बॉडीगार्ड ने दिखा दिखा गोज में घाल ले। एक खा ले किमे गोज में घाल ले। हाँ, एक खा ले गोज में घाल ले। और फिर लिकड़न लग गया ने, न्यू बोला, "झाड़ा ले लो ना रे।" बोला, "ना।" बोला, "झाड़ा ले लो।" बोला, "ना।" बेबे, वा थोड़ी सी न आवाज सी होंदी सुन के सेठ जी भी आ गया। बोला, "के बात हुई?" बोला, "बात के हुई, न्यू कहा झाड़ा लेना।" बोला, "हाँ, लेना है।" "फिर लेना तो," बोला, "लेंदे क्यों नहीं?" बॉडीगार्ड बोले, "जी, कुछ नहीं ले रहा, यू तो पिटन का मारा कर रहा है।" कांटे ले रहे हैं मेरे। हाँ, चेतक का। चेतक का। पीटण का मारा कर रहा है। फिर तो एक बाणिया, एक बाणिया की छोरी का पां कोन्या थी। हाँ। और उसके खा लेंगे। प्लास्टिक के पां चढ़वा रखे। हाँ। और फिर बेबे उसने उसका कर दिया रिश्ता। हाँ। जब रिश्ता कर दिया, बाणिया ने मुश्किल तो हो रही। हाँ। बोले बेरा पट जा। हाँ। बेबे फेरे होण लागे, बाणिया परात ले बैठ्या। हाँ। वो जब ले आवे ना, वो परात ने न्यू उड़ा ली। हाँ। और वा न्यू चल ले। हाँ। आ तो कई बार हो रही, बाणिया हो रही दुखी। हाँ। बोले, "ले छोरी चोद की, पिघला ले इनने।" हाँ। वो जब का बचाण लाग रहा। प्लास्टिक की चढ़वा रही थी। प्लास्टिक की टांग थी। हाँ। बोले, "ले ना मानती तो पिघला ले इनने।" बड़े पिघला के चल। न्यूए बेबे एक मास्टर है ना, क्लास में बालकां ने पढ़ाण लाग रहा। हमने बोला, "बच्चों, धृतराष्ट्र नेत्रहीन और फिर भी 101 संतान है।" बोला, "सही कहा।" अब ला पांडु ने दिखा है और फिर भी उसका पांच संतान है। बोला, "यह भी सही कहा है।" फिर दोबारा कह दिया, बोला, "धृतराष्ट्र आंख्यां तै आंधा और फिर भी 101 संतान है, और पांडु के आंख थी फिर भी पांच है।" आई के ना समझ में? न्यू बोला, "आगी जी, आंख्यां आले ने और भी किमे काम होवे है, जिन्हें दिखदा हो।" आंधे ने तो यो है क्या? एक और का सुन ले छोटा। हाँ। दो जने और बेबे चले गए खाना खाने एक शादी में। और वहाँ तो थे देसी से, बेबे मॉडर्न शादी थी। और उड़ा ये नैपकिन मुड़े हुए धरे नहीं होवे हाथ पूछण खातर। वो धरे बेबे। एक ने तो वो ठांदे प्लेट में धर लिए। अब उनका मारा बुड़का। बुड़का दूसरा ने बोला, "तू ना धरिए, कति फिक्के हैं।" वो के, वो पूछ लिया करा। हाँ, पूछण के। भाई, वो तो मेरे जिसा था। हाँ। मैं तो